हेलो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल विवान स्टूडियो मा। तो मैं आज आप मन ला एक खास बात बताए बर आए हूँ, मया के गोठ बात। ये वर्ड मैं का बोलत हूँ, काबर कि अब जो मैं प्रोग्राम चलाने वाला हूँ मोर यूट्यूब चैनल मा, मया के गोठ बात, जेमा आप मन ला बहुत ही प्यारा सा एंटरटेनमेंट देखे ला मिलही, मतलब सुने ला मिलही, एक रियलाइज होही, एक फीलिंग होही। तो मया के गोठ बात, जेमा हर तरीका से आप मन ला सुने ला मिलही। और अगर आप हमर चैनल मा नवा हो तो ओला सब्सक्राइब करो, शेयर करो और लाइक करो। हर 1 से 2 दिन में आप मन ला देखे बर मिलही मया के गोठ बात यूट्यूब चैनल विवान स्टूडियो मा, तो ओला सब्सक्राइब करके जरूर रखो। तो बस मैं आज आप मन ला एक यही बात बताए बर आए हूँ। बाकी जल्द ही मिलही आप मन ला एपिसोड, मतलब कि ये मा बात ऐसे है कि एपिसोड आप मन ला देखे ला मिलतेच रही, है ना। हर दिन नया नया किस्सा देखे ला सुने ला मिलही। ज़्यादा से ज़्यादा आप मन ला एक दिन के अंतराल हो सकथे, काबर कि स्टोरी बनाए बर थोड़ा देरी हो जाही। तो बिल्कुल जुड़े रहो यूट्यूब चैनल विवान स्टूडियो मा और रोज एकर मनोरंजन उठाते रहो। एकर अलावा मोर यूट्यूब चैनल मा म्यूजिक से जुड़े हर प्रकार से एंटरटेनमेंट देखे ला सुने ला मिलही। बाकी और वीडियोस आतेच रही। तो अभी ये मैं नया प्रोग्राम मया के गोठ बात, जेमा बहुत ही दर्द भरे स्टोरी एक पहले ही मोर चैनल मा अपलोड हो चुके हे। त अगर ओला नहीं देखे हो तो डिस्क्रिप्शन में लिंक दे दे रहूँ, ओला जाके जरूर देखो। और बाकी ऐसने मया दुलार देते रहो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।